जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आपके अपन यूट्यूब चैनल नीलिमा साहू सीजी मा। ठंडी के मौसम में पालक से बने अलग-अलग प्रकार के रेसिपी तो आप मन ह जरूर से खाए होहू, लेकिन एक बार मोर तरीका से पालक दाल ला बना के देखो संगवारी हो। उम्मीद हे वीडियो आप मन ला पसंद आही। बहुत ही आसान हे संगवारी हो पालक दाल ला बनाना, बहुत ही आसान तरीका से लेके आए हों पालक दाल ला बनाए के। वीडियो मा लास्ट तक से बने रहू संगवारी हो। वीडियो अच्छा लागही त वीडियो लाइक कर लूहू, कमेंट करके बताहू कि वीडियो आप मन ला कइसे लागिस हे। साथ ही संगवारी हो, जो भी मोर चैनल मा नवा होहू, जो पहली बार देखत हो मोर वीडियो ला, अभी तक से चैनल सब्सक्राइब नइ करे हो तो जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो। ए हरे पालक संगवारी हो, पालक ला मैं धो के काट लिए हों। पालक हमर सेहत के लिए बहुत ही फायदेमंद हे। आधा कटोरी के आसपास रहर दाल ले लिए हों। रहर दाल ला अरहर दाल के नाम से भी जाने जाथे। पालक दाल बनाए के लिए एकरा ले ले हों एक मीडियम साइज के प्याज, लाल मिर्ची, मीठा पत्ती और लहसुन के कली, टमाटर। संगवारी हो, सबो ला मैं बढ़िया से काट के रख लिए हों। एकरा कुकर ला गरम करे के लिए रख लिए हों संगवारी हो। जैसे ही कुकर गरम होइस हे, एमे डाल देबो जरूरत के हिसाब से तेल। तेल ला गरम करे के लिए रख लेबो संगवारी हो। जैसे ही तेल ह गरम होइस हे, एमे डाल देबो सरसों। सरसों ला डाले के बाद अब डाल देबो जीरा अउ बढ़िया से लाल कर लेबो। जीरा लाल हो गे संगवारी हो, एकरा डाल देबो लहसुन। लहसुन अउ लाल वाला मिर्चा दोनों ला बढ़िया से भूंज लेबो। जैसे ही लहसुन अउ मिर्चा ह भुंजाइस ना, एकरा डाल देबो मीठा पत्ती अउ प्याज। बढ़िया से चम्मच चला के भूंज लेबो संगवारी हो, लाल के होत ले। जैसे ही एकर फोरन ह भुंजाइस हे, एमा डाल देबो टमाटर अउ टमाटर ला डाले के बाद बढ़िया से सबो ला मिक्स कर लेबो चम्मच चलाते हुए। टमाटर ला डाले के बाद अब डाल देबो स्वाद अनुसार नमक। नमक ला डाले के बाद सबो ला बढ़िया से मिक्स कर लेबो संगवारी हो अउ टमाटर ला पका लेबो। टमाटर ह बढ़िया से पक गे संगवारी हो। अब डाल देबो हल्दी पाउडर, धनिया पाउडर अउ जरूरत के हिसाब से मिर्ची पाउडर अउ सबो ला बढ़िया से मिक्स कर लेबो अउ थोड़ा सा अउ पका लेबो। टमाटर ह बढ़िया से भुंजा गे हवे संगवारी हो, हल्दी मिर्च डाले रहेन वहू बढ़िया से पक गे हवे। आप मन ह देख सकथो एकर कलर ह कतना बढ़िया दिखत हे। अब डाल देबो पालक। पालक ला मैं ह पहले से ही धो के काट लिए रहेंव संगवारी हो। पालक ह बहुत आसानी से ही पक जथे, बहुत कम समय लगथे पालक ला पके के लिए। सबो ला बढ़िया से मिक्स कर लेबो संगवारी हो अउ पालक ला बढ़िया से पका लेबो। पालक ह बढ़िया से भुंजा गे संगवारी हो, बहुत ही कम समय लगथे पालक ला पके के लिए। पालक से पानी भी छूटे लगिस हे, बहुत ही आसान हे पालक दाल ला बनाना। अब डाल देबो राहर के दाल। दाल ला मैं ह दो से तीन पानी बढ़िया से धो के साफ कर ली हों संगवारी हो। सबो ला बढ़िया से मिक्स कर लेबो अउ 2 मिनट अउ पका लेबो। याद रहे, गैस के आंच ला कम करके ही दाल अउ पालक ला पकाना हे। पालक दाल बनाना बहुत ही आसान हे संगवारी हो, बहुत ही आसान तरीका लेके आए हों पालक दाल बनाए के लिए। बहुत ही कम समय में बन के पालक दाल तैयार हो जही। इही तरीका से एक बार पालक दाल ला बना के देखहू, बहुत ही स्वादिष्ट लगथे पालक दाल ह। बहुत ही आसान हे पालक दाल ला बनाना। पालक दाल बढ़िया से भुंजा गे हावे संगवारी हो। अब डाल देबो जरूरत के हिसाब से पानी। पानी ला हमला उतना ही डालना हे जतना हमला जरूरत हे। सबो ला बढ़िया से मिक्स कर लेबो संगवारी हो। गैस के आंच ला बढ़ा देबो ताकि पानी ह जल्दी से गरम हो जाए, जल्दी से डबके लगे। इही तरीका से पालक दाल ला बना के देखहू, बहुत ही कम समय लगथे पालक दाल ला बने के लिए, झटपट से बन के तैयार हो जथे। पानी ह बढ़िया से गरम हो गे संगवारी हो, डबके लगिस हे पालक दाल ह। एकर से का होही कि झटपट से सीटी आ जाही, दो से चार सीटी म ही दाल ह पक के तैयार हो जाही संगवारी हो। अउ बहुत ही स्वादिष्ट लगथे पालक दाल ह, बर्तन भी ज़्यादा गंदा नइ होए, बहुत ही आसान हे पालक दाल ला बनाना। तो एकरा दो से चार सीटी बजा लेबो। पालक दाल ह बन के तैयार हे संगवारी हो। देखो आप मन, एकर कलर ह कतना बढ़िया दिखत हे, बहुत ही स्वादिष्ट पालक दाल बन के तैयार हो गे हे। एक बार मोर तरीका से पालक दाल ला बना के देखहू, बहुत ही स्वादिष्ट बने हे संगवारी हो। पालक दाल हा झटपट से बन के तैयार हो जाही, बहुत ही कम समय लगथे पालक दाल ला बनाए के लिए। उम्मीद हे आज की वीडियो आप मन ला पसंद आए होही। वीडियो अच्छा लागिस होही त वीडियो लाइक कर लू संगवारी हो, कमेंट करके बताओ कि वीडियो आप मन ला कैसे लागिस हे। साथ ही संगवारी हो, जो भी मोर चैनल मा नवा होहू, चैनल ला सब्सक्राइब कर लूहू।